श्रे सायिनाथाय नमः ॐ लक्ष्मीनारायणाय नमः ॐ कृष्णरामशिवमारुत्यादिरूपाय नमः ॐ शेषशायिने नमः ॐ गोदावरितटशिलधेवासिने नमः ॐ भक्तरुदालयाय नमः सर्वरङ्गलयाय नमः ॐ भूतावासाय नमः ॐ भूतभविष्यद्भाववर्जिताय नमः ॐ लातीताय नमः ॐ कालाय नमः ॐ कालकालाय काल नमः ॐ कालदर्पदमनाय नमः ॐ ुञ्जयाय नमः ॐ अमर्त्याय नमः ॐ मर्त्याभयप्रदाय नमः ॐ जीवाधाराय नमः ॐ सर्वाधाराय नमः ॐ भक्तावनसमर्थाय नमः ॐ भक्तावनप्रतिज्ञाय नमः ॐ अन्नवस्त्रदाय नमः ॐ आरोग्यक्षेमदाय नमः ॐ धनमाङ्गल्यप्रदाय नमः ॐ हृद्धसिद्धिदाय नमः ॐ पुत्रमित्रकलत्रबन्धुधाय नमः गक्षेमवहाय नमः ॐ आपद्बान्धवाय नमः ॐ मार्गबन्धवे नमः ॐ भुक्तिमुक्तिस्वर्गापवर्गदाय नमः प्रियाय नमः ॐ प्रीतिवर्धनाय नमः ॐ मन्तर्यामिने नमः ॐ सच्चिदात्मने नमः ॐ नित्यानन्दाय नमः ॐ परमसुखदाय नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ परब्रह्मणे नमः ॐ परमात्मने नमः ॐ ज्ञानस्वरूपेण नमः ॐ जगत्पित्रे नमः ॐ भक्तानां मातृधातृपितामहाय नमः ॐ भक्ताभयप्रदाय नमः ॐ भक्तपराधीनाय नमः ॐ भक्तानुग्रहकातराय नमः ॐ शरणागतवत्सलाय नमः ॐ भक्तिशक्तिप्रदाय नमः ॐ ज्ञानवैराग्यदाय नमः ॐ प्रेमप्रदाय नमः संशय नमः ॐ हृदयग्रन्थिभेदकाय नमः ॐ कर्मध्वंसिने नमः ॐ शुद्धसत्त्वस्थिताय नमः ॐ गुणातीतगुणात्मने नमः ॐ अनन्तकल्याणगुणाय नमः ॐ अमितपराक्रमाय नमः ॐ जैने नमः ॐ दुर्दशाक्षोभ्याय नमः ॐ अपराजिताय नमः ॐ त्रिलोकेषु अविघातगतये नमः ॐ अशक्यरहिताय नमः ॐ सर्वशक्तिमूर्तये नमः ॐ सुपसुन्दराय नमः ॐ सुलोचनाय नमः ॐ बहुरूपविश्वमूर्तये नमः ॐ अरूपाव्यक्ताय नमः ॐ अचिन्त्याय नमः ॐ सूक्ष्माय नमः ॐ सर्वान्तर्यामिने नमः ॐ मनोवागतीताय नमः ॐ प्रेममूर्तये नमः ॐ सुलभदुर्लभाय नमः सहायाय नमः ॐ दीनबन्धवे नमः ॐ अकर्माणेककर्मसुकर्मिणे नमः ॐ पुण्यश्रवणकीर्तनाय नमः ॐ तीर्थाय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ शगतये नमः ॐ सत्परायणाय नमः ॐ लोकनाथाय नमः ॐ पावनानघाय नमः ॐ अमृतांशवे नमः ॐ भास्करप्रभाय नमः ॐ ब्रह्मचर्यतपश्चर्यादिसुवव्रताय नमः ॐ सत्यधर्मपरायणाय नमः ॐ सिद्धेश्वराय नमः ॐ सिद्धसङ्कल्य नमः ॐ योगेश्वराय नमः ॐ भगवते नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ सत्पुरुषाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ सत्यतत्त्वबोधकाय नमः ॐ कामादिषड्वैरिध्वंसिने नमः ॐ समसर्वसंमताय नमः ॐ दक्षिणामूर्तये नमः ॐ श्रीवेङ्कटेशरमणाय नमः ॐ द्भुतानन्दचर्याय नमः ॐ प्रपन्नार्तिहराय नमः ॐ संसारसर्वदुःखक्षयकराय नमः ॐ सर्ववित्सर्वतोमुखाय नमः सर्वान्तर्बहिस्थिताय नमः ॐ सर्वमङ्गलकराय नमः ॐ सर्वाभीष्टप्रदाय सर्वा नमः ॐ समरससन्मार्गस्थापनाय नमः श्री समर्थ सदगुरु साईनाथा नमः गायत्री महामंत्र इसके पठन या श्रवण से संपूर्ण वेदों का पुण्य प्राप्त होता है ओम यो भरगोदेवीम सभी वेदों की जननी, गायत्री विंग्स कसेट्स पर, गायत्री महामंत्र विंग्स म्यूजिक का साईं बाबा के भक्ति रस का एक सुरीला आशीर्वाद साईं नाम प्यारा नाम करो वाली माँ आए जो सवाल कभी जाए नहीं खाली खुशियों से करे मालो माल माँ जप लो जप लो जप लो भैया का नाम जप लो नवरात्रि के अवसर पर विंग्स म्यूजिक की भक्तिमय भेद हमारे घर आ माता कसेट और विंग्स म्यूजिक कृष्ण भक्तों के लिए विंग्स म्यूजिक का सत्संगी कीर्तनों का अनमोल उपहार एक बार भजन कर ले एक बार भजन कर ले का जतन कर ले कट जाएगी चोरा तू हरि का भजन कर विंग्स कसर्ट्स और सीडीज पर एक बार भजन कर ले